अरे चिले ना काहे ऐसे मुंह लटका के बैठल बड़े। बाग यार क्या कहीं यार कुछ ही समझ में नहीं खाता कर बहन चोकरा घर नहीं ब्लॉक में घूमे भोरे ब्लॉकवा में अच्छा 2 लड़की वीडियो बना उतर लिए सन हाँ रंगदारी गाना पर हाँ और नाका गाना निकल दुकान खूटा ठोकाला हाँ हाँ तो खूटा ठोकाला तो हम सुनिए तो हमारे लगे हाथ जगह लाठी डंटा रहल ठाठा हाँ हम कहनी गलो है से ठोक हाँ तो कहते कि ना हम ही ना उठावे नी हम राइफल उठावे नी हाँ आ एक और बहुत जो मोबाइल ले से नोकिया 302 दुकान हो गए बाटा पुरान का जमाना के हाँ अब बताओ नोकिया मोबाइल से वीडियो बनेला रंगदारी बतिया हाँ रंगदारी बतिया होतल सियो और तो और हम कहनी कि लो हमार मोबाइल से बना लो तो हम कहती कि बाग हैं डेरे कहती कि ना भैया हमार पति माना कइले बाड़न पति हो पति रहलन पति संगे रहलन पति सगे ना रहलो दुकान में फोन पर रहलो दोसर पति होई हो रे दाढ़ी उड़ी बनावली ना नंबर ये मांग ले रहती तेहू कनी के इंस्टा आईडी मांगनी हो हां एकर पहुंच चुके भैया कोई के करे पर लात मोर ले बिया आ काल फिर जाए ओ पदनो के देखे में कहां बा